या बाल्टी तारी एक बारी, उतरदी ए कोनी। बाबू तू? अरे रहण दे चुन्नी ढकण नै, बिना चुन्नी के सुथरी लागे है। देख कितनी सुथरी लागे है। यो के करे है बाबू तू? तेरे छोरे की बहू हूँ मैं। फिर क्या हो गया? मन्ने भी सुथरी लागे तू, मेरा भी दिल है तेरे ऊपर। बाबू, कुछ तो शर्म कर ले, उम्र का नहीं तो कम से कम रिश्ता का तो लिहाज कर ले। अरे मेरी नई शर्ट किधर है? याड़ै हूँ मैं रसोई में। बाबू, के करे है? कुछ नहीं बेटा, बस लासी नै जी करे था, लासी देखूं था। बाबू, इस उम्र में तू आराम से बैठा खाया पिया कर, किमे लासी पाणी चाहिए तो हमने कह दिया कर, पिंकी ने कह दिया कर। बेटा, तेरा बाबू जवान नहीं बे, हाड कोन टूटे मेरे, छोटे मोटे काम तो मैं कर सकूं हूँ। एक्शन। अरे वो मेरी शर्ट तो एक बार काढ के दे दे, मन्ने कोन पाई, सारे टोह ली मन्ने। हाँ, वो मैंने धर राखी है, ले मैं देऊँ हूँ, कदी मन्ने वो धो ना दे। और दवाई ले ली बाबू? कोनी बेटा, दवाई दुवाई की जरूरत कोनी, इबे तो बतेरा जवान है तेरा बाबू। ए भगवान, या कौन सी मुसीबत में फंसा दी। इसते तो मैं कुछ कह भी नहीं सकती, इसका तो बाबू है, और मैं नहीं चाहती मेरी वजह ते इनकी रिश्ता में दरार आवे। अरे के सोचण लागी? मैं कहण लगा मन्ने थोड़ा जल्दी जाणा है, तू बहन किन ख्यालां में खोई रह है। हाँ, देखूं बस। सुन, तू बाजार में जावे तो मन्ने भी ले चाल, कुछ घर का सामान ले आऊंगी मैं। चल ठीक है, तू आ जा। अरे, दोनों के दोनों चाल पड़े। बाबू, मैं जाऊंगा था, या कमीज टेलर ने गलत सीम दी, इसकी फिटिंग करवा के ल्याऊं। फिर या नु बोली, मन्ने भी सामान लेके आणा है कुछ, तू वहां चल, मेरे गेले चाल पड़। अरे, तो हम दोनों के दोनों चाल पड़े, कोई सा तो रह जांदा घरां, मेरी रोटी पाणी कौन बनावे? बाबू, रोटी मैंने बना के धर दी है, बाजार में के बेरा कितना टाइम लाग जाए, मन्ने वार हो जाए, ज्यां तै मैंने पहले ही बना के दाब दी थी। ठीक सै भाई, टाइम से आ जियो। ठीक है माँ। आजकल के बालक भी नहीं, बस घूमण फिरण में लगे रहना घर। एक्शन। भाई, बात है रे, छोरी का तो नू बता, तू जाओगा कि मैं जाऊं? बाबू, तेरी सलाह है भी, तू चले जाइए, जे मन्ने कहेगा तो मैं चले जाऊंगा। बाकी नू है भाई, बालक ए जांदे सुथरे लाग्या करें, मैं तो के करूंगा बता। कोई ना बाबू, फिर हम चले जाएंगे। ले प्रसाद, ले बाबू ने भी दे दे। अरे, ये के कहे है, अक बाबू ने दे दिए? के बात भाई, मेरे के किमे बीमारी लग रही है? कट मैं। के बात है, मेरे के बीमारी लग रही है कोई? अक प्रसाद देगी तो तेरे लग जाएगी। ना ना, इसी कोई बात नहीं है, मैंने तो नुए कह दिया था। थोड़ा सा ना सोचा समझा कर, इस घर की जिम्मेवारी सारी तन्ने संभालनी है। कोई बात नहीं बेटा, नई नई है, सीख जाएगी राम राम तै। हाँ बाबू, या बात तो है, सीख जाएगी। ले बुजुर्ग, बड़े फोन आ गया। हेलो, हाँ बस आ गया मैं। यो के करे बाबू, जब मेरी जगह तेरी बेटी होंदी तो तू उसके गेला भी नू करे? तू मेरी बेटी कोनी, मेरी बहू है। अरे इसमें गलत के है? नू ना सोचे, तेरी सारी गलतियां ने माफ करदी रहूंगी। चुप हूँ ना तो बस मैं अमित खातर हूँ। जे उसने बेरा लाग गया नी उसका बाप कितनी गंदी हरकत करे है, तो नू सोच उस पर के बीतेगी, कितना जी दुखेगा उसका। अरे किसका के दर्द हो गया? ना ना बेटा, कुछ नहीं, मैं तो बस इसने समझाऊं था कि सारा दिन काम करके थक जे है, थोड़ा थोड़ा आराम भी कर लिया कर, हाथ पां दुखण लाग जे इसके। अरे, क्या बात होगी? तबीयत तो ठीक है तेरी? हाँ, तबीयत तो ठीक है, बस थोड़ा सिर में दर्द हो रहा है। अरे फिर बाबू ठीक के नहीं कहा था? अक आराम कर लिया कर तू थोड़ा, हाँ, सारा दिन काम लागी रहे। ना ना, इतना भी कोनी है। तू किसी चीज की चिंता ना करिए, इस परिवार में सारे अपने हैं, किसी भी चीज की जरूरत हो नी, मन्ने कह दिए, बाबू ने कह दिए। कदे अरे सारा दिन काम काम लागी रहे, आराम कानी ध्यान ना दे। इतना काम कित है, छोटा मोटा तो काम है, वो तो मैं फट दे ही निपटा लूँ। और जब तू मेरे गेला रहा तो मेरे पर कोई मुसीबत नहीं आ सकती। यार, मुसीबत आली के बात, नू कुकर बोल रहा है तू? मैं तो बस नू ए कहूँ हूँ, जब तू मेरे गेला रहा तो मन्ने किस बात की चिंता? अरे मैं तो तेरी गेल सदा था और सदा रहूंगा। तू इन छोटी मोटी बातां ना ना ज्यादा दिमाग पे लिया कर। बस तू आराम कर, घर कानी ध्यान दे, घर की जिम्मेदारी भी सारी तेरी है। तू फिकर ना करे, मैं तन्ने किसी भी बात की कोई भी शिकायत नहीं आने दूंगी। अरे तू क्यां तै फिसले है? तन्ने देख कर मैं फिसल जाऊं, वो थोड़ा है के? तन्ने शर्म कोनी आंदी के? कुछ तो शर्म कर ले। तन्ने तो बाप के नाम पे भी कलंक लगा रख्या है। मैं चुप हूँ तो इसका मतलब यो ना समझिए अक मैं सब कुछ बर्दाश्त कर लूंगी। बर्दाश्त कोनी करूंगी मैं। और जो तेरे बेटे ने बेरा लाग गया नी तो नू देख लिए उसके मन पे के बीतेगी। पर ए है, तेरे तो कुछ शर्म कोनी है, तू तो दिन पर दिन बेशर्म होंदा जावे है। तेरी बेटियां जिसी हूँ मैं। मेरे बेटे ने बेरा लागण की कहवेगी। ना तो तू बताइए, ना मैं बतांदा। यो राज अपने बीच में रहेगा। इतनी बात सुनने के बाद भी देख ले, कुकर बेशर्मा की ढाला बोलण लाग रहा है। मैं तो शर्म छोड़ रहा हूँ, तू और छोड़ दे। क्यों अपने बेटे का घर उजाड़न लाग रहा है? कुछ तो शर्म कर ले, तेरी बेटी जिसी हूँ। तेरी हिम्मत कुकर होगी मेरे ऊपर हाथ ठाण की? थारे घर में भी तेरे बाबू के ऊपर नुए हाथ ठाया करती के तू? और तू अपनी बेटी गेला नुए हरकत करया करदा के, उस पर नुए डोरे गेरया करदा? आज समझाऊं, आज के बाद ये हरकत नहीं कर देगा। करूंगा, जो तेरा जी में बने नी वो कर लिए। बाबू, कुछ तो शर्म कर ले, तन्ने तो इस घर का सहारा बनना चाहिए, ना कि अपनी बहू पे डोरे गेरने चाहिए। सहारा, सहारा तो मैं बनना चाहूँ फिर तेरा, तू मेरी बात तो कोन मानदी। बाबू, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, इसा जुल्म ना करे तू। मैं इस घर की इज्जत हूँ, इस घर की बहू हूँ, और इस घर की बहू होने ते पहला मैं एक छोरी हूँ, एक बेटी हूँ। कम से कम उस रिश्ते की एक कदर कर ले। लोगां का ना इस रिश्ते पर तो भरोसा उठ जाएगा, जो किसी ने इस हरकतां का बेरा लागेगा तेरा। कोई भी किसी के घर में छोरी नहीं देवेगा, बहू नहीं देवेगा। कुछ तो शर्म कर ले बाबू, तू अपने बेटे का बसा बसाया घर ना उजाड़े। के करेगी? अमित ने बताओगी? जा, बता दिए। बात तो मनवाई करे बड़ा। बाबू, तू उरा के करा मेरे कमरे में? चला जा मेरे कमरे में तै। जाण खातर कोनी आया मैं। बाबू, जो अमित ने बेरा लाग गया नी, तो नू देख लिए के कहेगा वो तेरे तै। बार बार अमित का नाम ले, अमित ने कुछ नहीं बेरा लगता है। बाबू, कुछ तो शर्म कर ले तू। क्यों एक के बात का रट्टा पकड़ रही है? मेरी बात मान ले, फिर शर्म कर लूंगा। बहुत शर्म कर ली मैंने, और मैं भूल जूंगी तू मेरा सुसरा लगा है, और देला देला ठा लेऊंगी मैं। मैं भी तो नुए चाहूँ तू मन्ने भूल जे, अक मैं तेरा सुसरा हूँ। बाबू, कुछ तो शर्म कर ले, मैं तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, मैं इस घर की इज्जत हूँ। इसमें शर्म वाली के बात है? मान जे मेरी बात, फिर अपनी शर्म ही करनी है। बाबू, तू इब्बे मेरे कमरे में तै चला जा, नहीं मैं अमित धोरे फोन मिलाऊं हूँ। हेलो, कित है तू? ऐसा तो ना मन्ने कदी देख्या, ना मन्ने कदी सुण्या, जो आज मेरे गेला बन रहा है। के के सोच के याड़ा आई थी, और देख, एक सुसरा, एक बाप समान अपनी खुद बहू पे इसी इसी नजर गेर रहा है। सच कह्या किसी ने, यो एक कलयुग है। याड़े कोई बाहण भाई नहीं, याड़े कोई सुसरा, कोई बाबू कोनी। अरे सुना के, एक गिलास पानी लाइयो। आ गया? हाँ। तेरा कड़े जाना तो नहीं? ना, जाना तो कोनी। के बात होगी? ना, बस मैं पूछू थी। ना, किमे घबराई घबराई सी लागे है। के बात होगी? तबीयत तो ठीक है तेरी? ना, तबीयत तो ठीक है, मैं नू कहूँ थी, इब शाम नै ना थोड़ा जल्दी आ जाया कर, वार ना करे कर। अरे कदे कदे तो लेट आऊँ हूँ। अरे तू नू माड़ा माड़ा मन क्यों कर रही है? अरे काम में वार सवेर तो होंदी रहवै है, तू तो न्यू चिंता करे जावै। ना, फेर भी थोड़ा जल्दी आ जाया कर। चल ठीक है, सारी बात यार मेरे पे पूछे जाओगी कि एक गिलास पाणी तो ल्या दे। ले आऊँ। देख बाबू नै रोटी और दवाई टाइम पे दे दे रहिए, ठीक है नी? कदे आए पाछे बाबू मन्नै तू कह दे कि भाई हाँ, बहू नै तो ना पाणी दिया ना रोटी दी, तो मन्नै कई दिन लागेंगे। बाबू, मन्नै लगेगा टाइम, आज थोड़ा सा शहर तै बाहर जाणा है, पाछे देख थोड़ा हाँ घर का ध्यान रखिए, ठीक है नी? सारी जिम्मेदारी तेरी है इब। बेटा, चिंता ना करे, जिम्मेवारी मैं आप संभाल लूंगा, टेंशन ना ले तू, टेंशन फ्री होके जा। ठीक है बाबू, मैं चालूँ फिर, तू ध्यान रखिए। बाबू, तू मान्या नी, तेरा बेटा सारी जिम्मेवारी तेरे पर छोड़ के गया है और फिर भी तू ये हरकत करे है। अरे भोली, जिम्मेदारी तो निभाण लग रहा हूँ। बाबू, भगवान देखै है, उसतै तो डर ले। लोगां नै जे तेरी ये हरकतां का बेरा लग गया नी, तो तेरे ऊपर थूकेंगे, तेरी कोई भी इज्जत कोनी करेगा। आज मन्नै किसे का डर नहीं है, देखण दे जो देखेगा। अरे वो मेरा फोन। बेटा, तू चल्या नहीं गया था? गया कोनी तू? जे मैं चला गया होंदा नी, तो तेरी इन घटिया हरकतां कोनी बेरा लागे मन्नै। और जो आज तू नहीं आंदा ना, मैं किसी तै मुंह दिखाण जोगी नहीं रहंदी। बेटा, इसी कोई बात नहीं है जो तू सोचे है। बेटा, तन्नै नहीं बेरा, तेरे जाए पाछे मन्नै के के कहवै। मैं तो तन्नै नू कोनी बतांदा कि अपने घर की इज्जत खराब होवे। बस कर, मन्नै सब कुछ बेरा है। और तन्नै शर्म कोनी आई के अपने घर की इज्जत के ऊपर हाथ डालते हुए? कुछ सोच बाबू, अपनी हरकतां नै एक बारी शीशे आगे खड़्या होकर देखेगा नी, तो तन्नै नू बेरा लगेगा तू कौन से रिश्ते नै खराब करण लग रहा है। समाज में लोगां नै बेरा लगेगी बात। बाबू, तन्नै नीचता की सारी हद पार कर दी है। मन्नै नहीं बेरा था अक एक बाप अपने घर की इज्जत के ऊपर हाथ डालेगा, इतनी की घटिया हरकत करेगा। बेटा, तू कल की आई हुई की बात मान के और अपणा बाबू पे शक करे। या बहू है तो इसका मतलब सब कुछ बर्दाश्त करेगी। हद होया करे सहन करण की भी। मैं तो इसकी छाती मानू हूँ, इसनै आज तक तेरी हरकत सहन कर दे, अपने मन में दब के कर राखी। जे तेरी बेटी होंदी बाबू, तू उसकी गेल भी हरकत करे। और आज तक तो मैं नू चुप थी अक यो थारे घर का रिश्ता खराब ना होवे, पर आज तो इसनै कती ए जमा नहीं शर्म आई। बाबू, आज तन्नै ना जितना जिंदगी में करया होगा ना, वो सब कुछ गिरा दिया है मेरी नजरां में तै। इतनी ओछी हरकत तो बाबू समाज में कोई नहीं करता होगा जो तन्नै कर दी है। बेटा, मेरे पे गलती होगी। तू इसनै गलती कहवै है बाबू? किसे पे ना पूछ के देखिए, चार आदमियां बारणे मन्नै हरकत करी है, मैं इसनै गलती कहूँ हूँ। लोग थूकेंगे, जूत मारेंगे तेरे। और सीधी बात है बाबू, हम दोनों इस घर में नहीं रह सकते। या मेरी जिम्मेदारी तो इस घर में रही है। और मैं जे इसनै संभाल नहीं पाया, इसनै घर में नू ए डर कर रो कर रहना पड़ गया, तो इस घर में म्हारे रहने का फायदा के है? बेटा, मैं अपनी गलती मानूं, मन्नै माफ कर दे। बाबू, माफी गलतियां की होया करे, गुनाह की नहीं। और तन्नै जो हरकत करी है, मैं के, इतना समाज में कोई माफ नहीं कर सकता। हमनै माफ कर, हम इस घर में नहीं रह सकते। चल यार तै। बेटा अमित, बेटा अमित, बेटा अमित। राम राम, राम जी सारयां नै। तो वीडियो आपने देख ली है, तो कलयुग में भाई कुछ चीज़ें ऐसी हो रही हैं समाज में, तो देखो अपने सीखने की ज़रूरत है कि भाई समाज में ना इज्जत और बेइज्जती ही सिर्फ काम आवे है, क्योंकि आपके पास कमाया हुआ जो धन है ना, वो नहीं बतांदा आप किसे हो। जो अपने जांदे हाण मरने के बाद जब पीछे भीड़ हो ना, वा बताया करे यो आदमी किसा था। तो जिसने कहा ना अपने मुंह मियाँ मिट्ठू, कि भाई अपनी तारीफ खुद करे, तो भाई तारीफ वो करेंगे लोग जो पीछे चलेंगे। तो इस तरह की समाज में जब हरकतें होंगी ना, तो लोग जूते खाण के काम करेंगे, गाली खाण के काम करेंगे। तो सिर्फ एक सीख दी है कि भाई इस तरह की हरकतें समाज में ना हो तो अच्छा होगा, परिवार बसे रहेंगे। और इसके साथ साथ आपको एक खुशखबरी देनी है, हमने एक संस्था बनाई है और संस्था का नाम है अपनी बेटी, और उसकी एक छोटी ही डिटेल पिंकी बताओगी। वो यो है अक जो भी गरीब लड़की है जिसके घर में शादी है, तो उसकी शादी में हम हेल्प कर सकें, जितनी म्हारे पे मदद करी जाओगी। तो डिस्क्रिप्शन में हम नंबर दे देंगे, कि उस नंबर पे कोई भी कॉल कर सके है, किसी भी गरीब बेटी की शादी हो तो म्हारे ते संपर्क कर सके है। जितनी भी म्हारे पे हेल्प होगी हम उनकी करेंगे। और एक और बात, जो भी गरीब बच्ची हैं जो सरकारी स्कूल में पढ़े हैं, उनकी कापी किताबां या पेंसिल जो भी खर्चा होगा बैग वगैरह का वो हम करेंगे। तो नंबर पे कॉल करियो म्हारे। हम तो बस याए कहवां हैं, हम मदद करण की करेंगे जितनी भी म्हारे पे होगी। क्योंकि आप में से बहुत से ऐसे लोग हैं जो मदद करना चाहवे हैं, लेकिन किसी के पास समय नहीं होता। हम सिर्फ एक जरिया हैं, क्योंकि ये सब आप सबके सहयोग से ही हो रहा है। क्योंकि समाज में है ना, जब तक आपस में हम एक दूसरे का हाथ पकड़ के नहीं चलते ना, समाज आगे नहीं जाया करता। गरीब बेटियां जो स्कूलों में पढ़ रही हैं, जिनके पास ड्रेस नहीं है, जूते नहीं है, कापी किताबें नहीं है, तो डिस्क्रिप्शन में जो नंबर है वहाँ आप हमें इन्फॉर्म कर सकते हो। कमेंट में भी बोल सकते हो। और हमसे जितना बन पड़ेगा हम उतनी मदद करेंगे। और आपके आसपास अगर किसी गरीब बेटी की शादी है तो आप हमें बता सकते हो। जितना हो सकेगा हम बिल्कुल तुरंत आएंगे और शादी में जितनी हेल्प हो सकेगी हम हमारी तरफ से करेंगे। तो आपका बस सपोर्ट चाहिए ताकि जो ये हमारी संस्था है अपनी बेटी और समाज में एक अलग रूप लेके हमने आगे आना है कि भाई हाँ, ये संस्था है, इस संस्था को बनाने वाले कुछ लोगों के लिए अच्छा काम कर रहे हैं। तो उम्मीद करता हूँ आपका पूरा सहयोग मिलेगा। कमेंट बॉक्स में हमें ज़रूर बताना हमारी सोच के बारे में भी, और कोई भाई हमसे अगर जुड़ना चाहता है तो भी वो कांटेक्ट कर सकता है। तो मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए जय हरियाणा, जय हरियाणवी। यो के करा बाबू, जो तेरा छोरी होंदी तो भी तो न्यूए करता।